असल ॻोठ ज़िलो दादू शहर जो ही ॻोठ बचल ख़ान लगारी ऐं हिन वक़्तु सऊदी अरब जे महबूब पटनता नौजवान शाइर भा मोहसिन लगारी पंहिंजे अंदर जा एहसास हिन तरह लिखे थो। हा राजा भा, अॼु पेन ई पनो खणी लिखण वेठो आहियां। हज़ार यादूं ज़हन आकाश ते तरी आयूं आहिनि। असीं परदेसी माण्हू देस खां दरबदर, पंहिंजनि खां परे, ऐं परदेस जा ॾींहं कीअं गुज़रंदा आहिनि इहो कंहिं परदेसीअ खां ई पुछी वठो। पंहिंजनि जूं यादगिरियूं, प्यारनि दोस्तनि जा साथ यादि ईंदा आहिनि। पंहिंजे शहर जूं महबूब गलियूं यादि ईंदियूं आहिनि। तॾहिं सच पुछी त जी झुरी पवंदो आहे ऐं आउं उदास थी वेंदो आहियां। न खोलियो ॾुखनि जूं कहाणियूं, सताइनि थियूं यादूं असांखे पुराणियूं। न खोलियो ॾुखनि जूं कहाणियूं, सताइनि थियूं यादूं असांखे पुराणियूं। किथे यार आहिनि, किथे आहे यारी, न ॿीहर मिलिया जे करे विया पुॼाणियूं। न खोलियो ॾुखनि जूं कहाणियूं, सताइनि थियूं यादूं असांखे पुराणियूं। असां साह में सेत सांढे रखियूं आहिनि, असां साह में सेत सांढे रखियूं आहिनि। चिठियूं चाह मां जे अव्हां हिन उमाणियूं। न खोलियो ॾुखनि जूं कहाणियूं, सताइनि थियूं यादूं असांखे पुराणियूं। हा राजा भा, सच पुछी त परदेस में यादूं सताइनि थियूं। जी झुरी पवंदो आहे ऐं अखियूं ज़ारो क़तार रोई पवंदियूं आहिनि। उहे पंहिंजा प्यारा यादि ईंदा आहिनि जिन सां जीअ जूं जड़ियूं आहिनि। उहे घर भाती यादि ईंदा आहिनि, उहे भाइर यादि ईंदा आहिनि, उहे यार ऐं दोस्त यादि ईंदा आहिनि। बसि वरी बि कॾहिं राति जे वक़्तु तनहा वेठल हूंदो आहियां त सोशल मीडिया फेसबुक वसीले तुंहिंजी आईडीअ ते जामशोरो बज़ FM 99.4 ते थींदड़ प्रोग्राम राति रिहाण या राति तन्हाई ऐं तुंहिंजूं यादूं ॿुधंदो आहियां त रूह जा थक लही वेंदा आहिनि। ऐं तोखे कॾहिं मैसेज बि कंदो आहियां, माना थी मोट मिलंदी आहे त दिलि ठरी पवंदी आहे। अञा प्रोग्राम ॿुधी करे रूह खे राहत मिली वेंदी आहे। कुझु पलनि जे लाइ दिलि जो भार हल्को थी पवंदो आहे। ऐं तोसां ई गॾु मुंहिंजो भाउ FM ते कोऑर्डिनेटर अरबाब लगारी, उहो जॾहिं यादि ईंदो आहे तॾहिं बि सच पुछी त अखियुनि मां लुड़क किरी पवंदा आहिनि। मास कोरे रही आहे तन्हाई, जी झोरे रही आहे तन्हाई। मास कोरे रही आहे तन्हाई, जी झोरे रही आहे तन्हाई। आउं मिटीअ जी मूर्ति आहियां, मूंखे भोरे रही आहे तन्हाई। मन मुंहिंजे जी ॼण त सहरा ॾे, मन मुंहिंजे जे ॼण त सहरा ॾे, सूर सोरे रही आहे तन्हाई। मास कोरे रही आहे तन्हाई, जी झोरे रही आहे तन्हाई। हा राजा भा, असीं परदेसी माण्हू पंहिंजनि खे प्यारनि खे हज़ारे दुआऊं ॾींदा आहियूं त अलाह पाक करे असांजा प्यारा ख़ुशि हुजनि, शाद हुजनि, आबाद हुजनि। मञूं था त हीअ आरज़ी विछोटियूं आहिनि, हीअ आरज़ी जुदाई आहे। साह जो सॻो सलामत रहियो, ज़िंदगीअ साथ ॾिनो त वरी बि पंहिंजे प्यारनि सां अची मिलिबो, दोस्तनि ऐं भाइरनि सां अची मिलिबो, ज़िले दादू जो ही शहर जे उन महबूब माण्हुनि सां अची मिलिबो। ॻोठ बचल ख़ान लगारी जूं उहे गलियूं ॾिसी उते पंहिंजे भाइरनि सां कचहरियूं कबियूं, पंहिंजे मिटनि माइटनि ऐं घर भातियुनि सां खोड़ सारियूं ॻाल्हियूं कबियूं। पर हा, जेसिताईं माण्हू देस खां परे परदेस में आहे तेसिताईं हज़ारे सोचूं, हज़ारे परेशानियूं माण्हू जे मन में मातम मचाईंदियूं रहनि थियूं। पर वरी बि इंतज़ारु करियूं था ऐं दुआ गो आहियूं त अलाह साईं असां सभिनी जे प्यारनि खे शाद ऐं आबाद रखे। दिलि त नंढड़े ॿार जीअं हूंदी आहे,
दिलि जा अंगलई आरा बसि छा थो करे सघिजे। दिलि जे नाले कंहिं शाइर केॾो न सच लिखियो आहे त दिलि अजरकी आशिकीअ जो देस आहे, दिलि गुलनि जे शहर जो आहे गगन। दिलि अजरकी आशिकीअ जो देस आहे, दिलि गुलनि जे शहर जो आहे गगन। दिलि पिरीअ जे ॻोठ जी वणकार आहे, दिलि सुबुह जे रूह जो आहे वचन। दिलि पिरह में विञायल को चंग आहे, दिलि कुंवारनि जो अबाणो वेस आहे, दिलि थरेली मुर्क जो आहे देस ॼण। दिलि त होलीअ में उॾारियल रंग आहे, दिलि जो माण्हू मुश्क आहे दोस्तो, दिलि जो नाणो इश्क आहे दोस्तो। दिलि ढकी आहे प्यार जी पोती तॾहिं, दिलि बहारुनि में वधियल वेछा ॾिठा, दिलि खुमारनि में रुगो शीशा ॾिठा। दिलि घरनि में माठ जो मातम ॿुधो, दिलि बरनि में कई गुल आता ॾिठा। दिलि निगाहुनि में सुञी मौसम ॾिठी, दिलि थकल हर शाम जा पाछा ॾिठा। दिलि त काढ़नि में बदन ॿरंदा ॾिठा, दिलि पवहारनि जूं दिलियूं आतियूं ॾिठियूं। दिलि त अजरक सां अखियूं हर पलो घियूं, दिलि ते लाश ॻोठ वरंदे ॾिठा। दिलि त ॿारनि जूं अखियूं निकितल चुमियूं, दिलि त माउनि जा रुगो सुॾका ॿुधा। दिलि दगाउनि जूं रुतूं खंजर ॾिठियूं, दिलि कुंवारा चंड भी विकंदे ॾिठा। दिलि चुनियुनि खे आपघातनि सां पढ़ियो, दिलि मुसाफ़िर सुञ में वेंदा ॾिठा। दिलि चरियनि खे रुञ में नचंदे ॾिठो, दिलि शबाबी के क़दम ईंदा ॾिठा। दिलि दगनि में पाण खे ॿोड़े छॾियो, दिलि वफ़ाउनि सां बदन जोड़े छॾियो। दिलि जी ॻाल्हियुनि में अनोखो सहर आहे, दिलि त ॻाढ़नि वास्तनि जो शहर आहे। दिलि जो हर दस्तूर हिकिड़ो सच आहे, दिलि जो हर पूर हिकिड़ो मच आहे। दिलि खे पंहिंजी जवानी आहे दोस्तो, दिलि जी पंहिंजी कहाणी आहे दोस्तो, दिलि जी पंहिंजी कहाणी आहे दोस्तो। हा राजा भाउ, आउं हज़ार दुआऊं ॾींदो आहियां हिन मौसम लॻारी पंहिंजनि प्यारनि भाइरनि दोस्तनि ऐं यारनि खे कॾहिं बि विसारियो न आहे। जॾहिं बि दुआ जा हथड़ा खणंदो आहियां त पंहिंजनि खे खोड़ सारियूं दुआऊं ॾींदो आहियां, पंहिंजे मुल्क पाकिस्तान जे लाइ खोड़ सारियूं दुआऊं घुरंदो आहियां। मौला करे त मुंहिंजा प्यारा सदाईं शाद हुजनि, आबाद हुजनि, गुलाब जे गुलनि जीअं टिड़ंदा रहनि, महकंदा रहनि।